ए फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? ए फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? ए जोड़ी कइसे कहौं तोला मोला लाज लागथे। ए जोड़ी कइसे कहौं तोला मोला लाज लागथे। ए फूल गजरा, गजरा, गजरा मैं तोर बेनी के मैं फूल गजरा। हे तोर चेहरा, चेहरा, चेहरा ला मैं गुनत रहिथों तोरे चेहरा। नमस्कार, जय जोहार, मैं गुलशन देवांगन अउ आप मन देखत हो सीजी नेटवर्क। जइसे कि आप मन जानत हो, सीजी नेटवर्क के माध्यम से मैं लगातार छत्तीसगढ़ी कला संस्कृति से नवा नवा खबर लेके आत रहिथों, सिनेमा जगत के नवा नवा खबर लेके आत रहिथों। तो अइसने आज हम फिर से आपके सामने पेश होवन, आज एक नवा खबर लेके, नवा गाना तो वइसे नवा नो हे, अभी गाना जो चलत हे, फूलमती, फूलमती, बिकट जबरदस्त मीठा सॉन्ग हवय, जो 31 साल लगभग पहिली, है ना सर, 31 साल लगभग पहिली के वो गाना हे। अउ वो आप ला पता भी नहीं कि वो गाना ला कौन गाए। तो सबसे पहिली मैं बता देना चाहत हूँ कि वो गाना ला जो है, स्वर सम्राट दिलीप षडंगी जी ह गाए हवय। तो हमन ह गोठ बात करथन, वो गाना के बारे में भी चर्चा करथन, वो गाना ला गुनगुनाए बर घलोक बोलबो। तो सबसे पहिली सर, आपके स्वागत हे तहे दिल से सीजी नेटवर्क मा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सर, एक चीज मैं पूछना चाहूँ, वो गाना हवय जो फूलमती गाना हवय, जो 31 साल पहिली के, मतलब हमर उमर घलोक 31 साल हवय, हम तो अभी 26-27 साल के एक लइका हवन, तो फिर भी अब वो गाना अब जाके एकदम ट्रेंड करत हे, बहुत जबरदस्त। अभी जतो लइका मन, यूथ सब मन, युवा वर्ग मन, यानी वो गाना के लाइन ला लेते हुए रील्स बनावत हे। का कहना चाहो सर आप ये बारे में? देखो, ये सब चीज एक साइकिल में चलथे। तो आज से 30 साल पहले अगर कोई गाना गाए रहे हो, वो टाइम वो गाना हिट होए रहिस, और 30 साल बाद फिर वो गाना हिट होत हे, तो मैं वही सोचता हूँ कि फिर शायद वो टाइप का गाना लोग मन के, दर्शक मन के डिमांड हे। और वो टाइम भी एक नवा लहर आए रहिस वो सब गाना मैं जब गाए रहा हूँ, साबुन चुपरथस गोरी, पान वाला बाबू, बिहा कर दे दाई, तो वैसे ही फिर एक ठो लहर आथे। और बीच में मैं जब स्टेज में रहे हूँ और जसगीत गात रहे हूँ, तो बहुत सारे जगह में लोग आग्रह करें कि भैया वो पान वाला बाबू गाइए, साबुन चुपरथस गोरी गाइए, ये सब। तो मैं वो टाइम मना करूँ, तो बहुत सारे लोग दुखी हो जाएं और मतलब बोलें, भैया गाना तो सरस्वती की उपासना है, चाहे श्रृंगार गीत हो, चाहे जसगीत हो, आपको गाना चाहिए। तो आज मैं वो बात ला महसूस करत हूँ कि अगर 28-29 साल बाद फिर से वही गाना ला लोग इतना जोर से सुनत हैं, तो शायद जनता जनार्दन के यही आदेश है कि मैं फिर से वो सब गाना ला गाऊँ। तो अभी कुछ दिन पहले फूल गजरा, फूल गजरा जो वायरल होए रहिस, ओला गाए, ओमा इशिका यादव जी और सागर षडंगी, ओमा हमर बेटा हैं, वो एक्टिंग करिन। और ओकर बाद अभी फिर तोर नथनी के मोती गाए हूँ मैं, और ओला भी थोड़ा नवा अंदाज, दूसरा अंदाज से गाए हूँ। अभी फूलमती, फूलमती के रिकॉर्डिंग है, काबर कि वो टाइम के जो रिकॉर्डिंग क्वालिटी रहिस और अभी क्वालिटी जमीन आसमान के अंतर है। हाँ, हाँ, तो मैं कोशिश करी हूँ कि वो गाना से थोड़ा इम्प्रोवाइज होके और अच्छा से, जब लोग इतना सुनना चाहते हैं, और थोड़े से और सुधार करके वो लगाई हूँ। तो सर, वो फूलमती जो गाना अभी चलत हे, ओकर दू लाइन हो जाए। ए फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? ए फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? ए जोड़ी कइसे कहौं तोला मोला लाज लागथे। ए जोड़ी कइसे कहौं तोला मोला लाज लागथे। ए फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? हाँ सर, आगे के एक ठन लाइन बहुत है, ओकर मुखड़ा, अंतरा में हाँ, जो बात कुछ याद नहीं है मोला। मैं याद नहीं है, और रिकॉर्डिंग से इतना सारा गाना याद नहीं रहे। बस इतना है कि जहाँ जात हूँ बस वही गाना बाजत है यार। लोग टीवी, मन, यूट्यूब में भी और मोबाइल में भी वही गाना आत है, तो मोला भी दू लाइन, मैं तो भुला गे रहूँ कि गाना गाए हूँ, क्योंकि शुरू शुरू में जब अभी महीना 15 दिन पहले गाना आए रहिस, तो मोला ऐसा लगे कि गाना सुने सुने लागत है। तो हमर घरेच में बताइन, ला आपेच गाए हो कहिके। अच्छा, खुद भी याद नहीं है। हाँ। अच्छा, फूल गजरा भी जो चलत हे, हाँ। वो बढ़िया आपके सुपुत्र में एक्टिंग करे, हाँ, इशिका यादव, हाँ, के साथ, वो भी गाना डांस बीट में हवा। हाँ, हाँ, हाँ। तो वो गाना के भी आप दो लाइन गा देते हो। हे फूल गजरा, गजरा, गजरा मैं तोर बेनी के मैं फूल गजरा। हे फूल गजरा, गजरा, गजरा मैं तोर बेनी के मैं फूल गजरा। हे तोर चेहरा, चेहरा, चेहरा ला मैं गुनत रहिथों तोरे चेहरा। सर, आपके कुछ अवइया अउ प्रोजेक्ट इसी तरीके से आने वाला है, ओकर बारे में आप कुछ बताना चाहो? एक तो बताएं तो नथनी के मोती गात हूँ अभी, और वो भी हाल में आने वाला है फूलमती, फूलमती। फूलमती के नवा और अभी जसगीत करे हूँ, एनवी एंटरटेनमेंट के जसगीत है, अब बहुत अच्छा, मीर अली मीर जी के जसगीत पहली बार गाए हूँ, छत्तीसगढ़ के मुकुट बिराजे डोंगरगढ़ बमलाई हो। और एक जसगीत मैं करने वाला हूँ, ओकर बोल है नाच नाच के बोले नचैया, जय हो जय नव दुर्गे मैया। और वैसे ही एनवी एंटरटेनमेंट ले एक और जसगीत भी आथे, ताली ऊपर बाजे ताली, मैया नाचे हाली हाली। तो ये तो जसगीत है। और ऐसे कमर्शियल गाना है बहुत सारा गात हूँ, और पुराना जितना भी गाना है मोर, ओला फिर से री रिकॉर्ड करत हूँ। अच्छा सर, ऐसे कि अभी जो नवरात्रि सॉन्ग गाना होथे या फिर ये मेलोडी गाना होथे, डांस पैटर्न गाना, मतलब गाना के एक वेरिएशन होथे जो है, जैसे कि पहली सबो लोग लइका यानी दाई ददा सबो गाना ल सुने, लेकिन अब ओकर साथ जो है आपके जो फिल्मी गाना जो आवत हे, ओला यूथ मन सुनत हे, यूथ वर्ग मन सुनत हे, ए मन ला आप का संदेश देना चाहो? अब आपके साथ कंधा से कंधा मिला के आपके जो गाना ला बिल्कुल मजा से लेवत हे। अब ये तो यूथ मन के अगर ओमन पसंद करत हें तो ओमन के आशीर्वाद है, यही मान के चलिए ओमन के दुआ के कारण है कि ये जगह में मैं हूँ, गात हूँ। और अगर ऐसे ओमन के दुआ मिली ये मा तो निश्चित तौर पे मैं मोर सारा गाना ल गाहूँ। लेकिन एक और निवेदन करिहूँ कि जैसे आपके चैनल है, छोटे छोटे चैनल है, मन ला सब्सक्राइब करना चाहिए। और कलाकार मन के चैनल ला, चाहे मैं हूँ, चाहे कोई भी कलाकार हो, छत्तीसगढ़ के कलाकार, हर कलाकार के एक चैनल है आज की तारीख में। मोर यहाँ तक कह रहे 90 परसेंट कलाकार के चैनल है। और मैं आप ले विनम्र प्रार्थना करत हूँ, खाली मोर नहीं, सब कलाकार के चैनल ला जरूर सब्सक्राइब करो, काबर कि आपके एक सब्सक्राइब से शायद ओकर घर में 10 पैसा जाथे। ऐसे यूट्यूब के माध्यम है जेनमा कि कलाकार समृद्ध हो सकत है। तो आपके जैसे छोटे छोटे चैनल है, कलाकार मन के चैनल, बड़े मन के तो चैनल है, जहाँ टी सीरीज ला का कमी है, कि विनस ला का कमी है, ये मन के बड़े बड़े चैनल जो मन करोड़ों रुपया महीना आथे, तो कलाकार के चैनल ला भी आप सब्सक्राइब करिहो, तो कलाकार के आजीविका आराम से चल सकत है, काबर कि यूट्यूब बहुत पारदर्शिता ले पैसा देथे। मैं आपसे विनम्र प्रार्थना करत हूँ, मोर चैनल है दिलीप षड़ंगी चैनल, सब्सक्राइब करो। और जितना भी कलाकार हैं छत्तीसगढ़ के, जो छोटे छोटे कलाकार हैं, बड़े बड़े कलाकार हैं, छोटे बड़े अर्थ है, उम्र से छोटे हैं, उम्र से बड़े हैं, और सबसे ज़्यादा तो बात ये कि जो उम्र से छोटे कलाकार हैं, ओमन सोशल मीडिया के बारे में ज़्यादा जानत हैं। तो जो बुढ़ात कलाकार हैं, ओमन के चैनल ला भी सब्सक्राइब करो और ओमन ला आशीर्वाद दो। बहुत बहुत आपला धन्यवाद सर। हम दिलीप षड़ंगी जी से बात करें, स्वर सम्राट के नाम से जाने जाथे, छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री ला, छत्तीसगढ़ी कला संस्कृति ला बहुत बड़े नवा पहचान दिया है। बॉलीवुड सेलिब्रिटी मन से घलोक गाना गवा है। एक बहुत अच्छा बात है कि एक कलाकार के एक अहम योगदान रहिथे छत्तीसगढ़ में, अगर छत्तीसगढ़ में योगदान देवत हे कला संस्कृति के नाम से, काबर कि पहचान भी राज्य के होथे कला संस्कृति के नाम से। और देखा जाए तो 22 साल लगभग हो गए हमर फिल्म इंडस्ट्री ला, और हर दौर आहे, अब दौर तो बहुत जबरदस्त चलत हे, हर लोगों के दिल दिमाग में छत्तीसगढ़ी गाना अब चलत हे। तो आप जरूर सर के चैनल ला घलोक सब्सक्राइब करो, और जतेक मया दे बगरावत हो अपन गाना के माध्यम से, ओतेक मया बगराते रहो और कमेंट में अपन राय व्यक्त जरूर करो। तब तक के लिए बने रहो सीजी नेटवर्क के साथ। कैमरा पर्सन सुहाग बारले के साथ मैं गुलशन देवांगन। जय जोहार, जय छत्तीसगढ़, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। जय जोहार, जय छत्तीसगढ़।